लूका कर किताब 1 अध्याय और 26 में आओ। लूका कर किताब 1 अध्याय 26 लग के पढ़े में अगुवाई करबे। यीशु के जन्म की घोषणा। छठवें महीने में परमेश्वर की ओर से जिब्राइल स्वर्गदूत गलील के नासरत नगर में एक कुंवारी के पास भेजा गया, जिसकी मांगनी यूसुफ नामक दाऊद के घराने के एक पुरुष से हुई थी। उस कुंवारी का नाम मरियम था। स्वर्गदूत ने उसके पास भीतर आकर कहा, आनंद और जय तेरी हो, जिस पर ईश्वर का अनुग्रह हुआ है। प्रभु तेरे साथ है। वह उस वचन से बहुत घबरा गई और सोचने लगी कि यह किस प्रकार का अभिवादन है। स्वर्गदूत ने उससे कहा, हे मरियम, भयभीत ना हो, क्योंकि परमेश्वर का अनुग्रह तुझ पर हुआ है। देख, तू गर्भवती होगी और तेरे एक पुत्र उत्पन्न होगा। तू उसका नाम यीशु रखना। वह महान होगा और परम प्रधान का पुत्र कहलाएगा, और प्रभु परमेश्वर उसके पिता दाऊद का सिंहासन उसको देगा, और यह याकूब के घराने पर सदा राज करेगा, और उसके राज का अंत ना होगा। मरियम ने स्वर्गदूत से कहा, यह कैसे होगा? मैं तो पुरुष को जानती ही नहीं। स्वर्गदूत ने उसको उत्तर दिया, पवित्र आत्मा तुझ पर उतरेगा और परम प्रधान की समर्थ तुझ पर छाया करेगी, इसलिए वह पवित्र जो उत्पन्न होने वाला है परमेश्वर का पुत्र कहलाएगा। और देख, तेरी कुटुम्बिनी इलीशिबा के भी बुढ़ापे में पुत्र होने वाला है। यह उसका जो वंश कहलाती थी छठवां महीना है, क्योंकि जो वचन परमेश्वर की ओर से होता है वह प्रभाव रहित नहीं होता। मरियम ने कहा, देख, मैं प्रभु की दासी हूँ, मुझे तेरे वचन के अनुसार हो। तब स्वर्गदूत उसके पास से चला गया। में 26 छठवें महीने में परमेश्वर की ओर से जिब्राइल स्वर्गदूत गलील के नासरत नगर में, गलील कर नासरत नगर में एक कुंवारी के पास भेजा गया। के भेजलक? जिब्राइल दूत परमेश्वर को कुंवारी मरियम के पास में का करल भेजला, जिसकी मंगनी यूसुफ नामक दाऊद के घराने के एक पुरुष से हुई थी। के कब से हुई रहे? यूसुफ। हालेलुया। जोसेफ, यहाँ लिखा है यूसुफ, जिसकी मंगनी यूसुफ नामक दाऊद के घराने के एक पुरुष से हुई थी। उस कुंवारी का नाम का रहे? मरियम। हालेलुया। उस कुंवारी का नाम था मरियम। स्वर्गदूत ने उसके पास भीतर आकर कहा, जब स्वर्गदूत ओकर जगह गेलक और भीतरे जाय के कहेला, आनंद और जय, का कहलक? आनंद और जय तेरी हो, आनंद और जय तोर होई। ये चीज जिस पर ईश्वर का अनुग्रह हुआ है, जिस पर ईश्वर का अनुग्रह है, केकर ऊपरे होलक? मरियम कर ऊपरे। प्रभु तेरे साथ है। दाऊद गो कहलक, दाऊद कहलक, स्वर्गदूत गो कहलक कि प्रभु तेरे साथ है। वह वचन से बहुत घबरा गई। अब अचानक सा इस बात के सुनी, इस वचन के सुनी कि प्रभु तेरे साथ है, ये चीज के, और आनंद और जय तेरी हो, ये सब के सुनी अचानक सा तो वो कहलक घबराए गेलक और सोचने लगी कि यह किस प्रकार का अभिवंदन है। और वो सोचे लग गेलक कि ये कैसन वाला वचन है, के कैसन अभिवंदन है, के कैसन स्वागत है, के जे कि ये चीज ऐसन कही है मोके, ऐसन कही के। तो स्वर्गदूत ने उनसे कहा फिर से, और स्वर्गदूत को कहेला मरियम के, हे मरियम भयभीत ना हो, हे मरियम ना डराओ। हालेलुया। हे मरियम ना डराओ, क्योंकि परमेश्वर का अनुग्रह तुझ पर हुआ है। तो ना डराव, काले कि परमेश्वर का अनुग्रह तोर ऊपरे आहे। देख, तू गर्भवती होगी। परमेश्वर का अनुग्रह तोर ऊपरे होई है और तो गर्भवती होबे कह के कहा थे। हालेलुया। और तेरे एक पुत्र उत्पन्न होगा और तोर एक बेटा जन्म होई। हालेलुया। तोर एक बेटा जन्म होई, तू उसका नाम यीशु रखना, यीशु रखना। स्वर्गदूत है मरियम के सब चीज के बताए के जाते हैं। हालेलुया। यीशु रखना। वह महान होगा और परम प्रधान का पुत्र कहलाएगा। वो महान होए और परम प्रधान का बेटा कहलाए। हालेलुया। और प्रभु परमेश्वर उसके पिता दाऊद का सिंहासन उसको देगा। हालेलुया। प्रभु परमेश्वर उसके पिता दाऊद का सिंहासन उसको देगा। के को दे? यीशु मसीह। हालेलुया। और वह याकूब के घराने पर सदा राज्य करेगा और दाऊद का घराना हमेशा, मतलब सदा सदा, मतलब पीढ़ी ना टूटे, हमेशा ले पीढ़ी ना टूटी, ऐसा सदा ले और उसके राज्य का अंत ना होगा और उसका राज्य का अंत नहीं हुई और एखन भी नहीं हुई है। हालेलुया। मरियम ने स्वर्गदूत से कहा, जब मरियम ने स्वर्गदूत से कहेला कि यह कैसे होगा, ये कैसन हो ही सकेला? जब तो स्वर्गदूत कहेला कि तुम्हें गर्भवती होबे, परमेश्वर का अनुग्रह तोर ऊपरे है और जो बेटा जन्मावे वो परम प्रधान का बेटा कहलाई। ये सब चीज के सुनत है तो मरियम को का घबराए जाते हैं। हालेलुया। घबराए जाते हैं तो स्वर्गदूत के कहेला, ये कैसन हो सकेला, ये कैसन हो सकेला? अगर कोई महिला अगर वो शादीशुदा नहीं हुई, वो केकरो से संबंध नहीं रखी और वो गर्भवती हो जाई तो वो नहीं घबराई? घबराई। तो मरियम भी वही लेके घबराए गेला, ई कैसन हो सकेला, ई कैसन हो सकेला? काले कि योसेफ से मंगनी होई रहे, मंगनी बेर होई रहे, मंगनी बेर होई रहे और ओकर साथ में नहीं रहे रहे कि नहीं, मंगनी बेर होई रहे और मंगनी होल कर बाद स्वर्गदूत के संदेश देख जाए। हालेलुया। मंगनी बेर होई रहे और स्वर्गदूत के संदेश देख जाए और कहेला कि आनंद और जय तोर हेखे और यहाँ कहेला तो ये गर्भवती होबे और जे बेटा उत्पन्न करबे वो परमेश्वर परम परमेश्वर का बेटा कहलाई। ऐसा ऐसा बात के मरियम के स्वर्गदूत को बताथे तो सुने और कहेला मरियम को, ई कैसन हो सकेला, ई कैसन हो सकेल? ऐसन कह के, मैं तो पुरुष को जानती ही नहीं। वो तो आदमी मोर पुरुष के मैं जानबे ही नहीं करो ना। जब मंगनी बेरोई जाए और उके उको जानबे नहीं करत है और कही कि तो गर्भवती होवे और उको एक बेर ले घबराई जाए। हालेलुया। तो चाहे मोह सबे घबराई जा। अचानक से तो गर्भवती होबे कहबे हल तो विश्वास कर लेबे नहीं। तो से लेके हिया मरियम जगह स्वर्गदूत आए के उसन कहेला और मरियम कहेला, मैं तो पुरुष को जानती ही नहीं, मैं तो मोर पुरुष के जानबे ही नहीं करत हूँ। स्वर्गदूत ने उसको उत्तर दिया, पवित्र आत्मा तुझ पर उतरेगा और परम प्रधान की सामर्थ तुझ पर छाया करेगी। हालेलुया। मोय कोनो के नहीं जानत हो कही के कहेल से खन स्वर्गदूत गो कहेला, पवित्र आत्मा तुझ पर उतरेगा। पवित्र आत्मा तोर ऊपरे उतरी। हालेलुया। पवित्र आत्मा तोर ऊपरे उतरी और परम प्रधान कर सामर्थ तुझ पर छाया करेगी। उकर सामर्थ तोर ऊपरे छाई करेगी। हालेलुया। इसलिए वह पवित्र जो उत्पन्न होने वाला है परमेश्वर का पुत्र कहलाएगा। से जो उत्पन्न होने वाला है वो परमेश्वर का पुत्र कहलाए। और देख, तेरी कुटुम्बिनी इलिसबा के भी बुढ़ापे में पुत्र होने वाला है। और मरियम कर साथ साथ में मरियम कर साथ में मरियम के तो कहलक परमेश्वर कर अनुग्रह कर द्वारा, पवित्र आत्मा कर द्वारा तो का होबे? गर्भवती होबे कहलक। एलिसबा कर समय गुजर चुक रहे और एलिसबा भी का रहे? बांझ रहे। लेकिन वो मरियम कर संदेश कर द्वारा, मरियम कर साथ में मरियम मरियम। के आय के कहलक। ओकर बाद में ओकर कुटुम्बिनी, मतलब ओकर खानदानी, ओकर रिश्तेदार रहे इलिसबा। तो एलिसबा भी बांझ रहे, लेकिन बुढ़ापे में पुत्र होने वाला है। स्वर्गदूत गो एलिसबा करके भी वो का करलक, बताए रखलक कि वो भी बुढ़ापे में वो भी पुत्र होने वाला है उसका भी, सन कही के कहलक। या उसका जो बांझ कहलाते थी, छठवां महीना है और कहा थे कि उकर छठवां महीना पुर जाए। वो नहीं जाना था कि मैं गर्भवती हो जाऊं, लेकिन यहाँ स्वर्गदूत गो मरियम के बताए के जाते। हालेलुया। मरियम के बताए के जाते कि तोर कुटुम्बिनी एलिसबा भी बुढ़ापे में भी उकर पुत्र होने वाला है, ये चीज के। और क्योंकि जो वचन परमेश्वर की ओर से होता है, वह प्रभाव रहित नहीं होता है, प्रभाव रहित नहीं होता है। मरियम ने कहा, "देख, मैं प्रभु की दासी हूँ।" जब ये बात के कहलक स्वर्गदूत गो, सब चीज के कही देलक, ओकर बाद में गो का करलक? स्वीकार करलक मरियम गो और कहेला, "देख, मैं प्रभु की दासी हूँ।" हालेलुया। सब बात के सुन लेलक, ओकर बाद में वो स्वर्गदूत कहेल, "देख, मैं प्रभु की दासी हूँ, मुझे तेरे वचन के अनुसार हो।" अब परमेश्वर के कहेला, जब उसन सब बात के बतालक स्वर्गदूत, ओकर बाद में कहेल कि मुझे तेरे वचन के अनुसार हो। तब स्वर्गदूत उसके पास से चला गया। हालेलुया। उतने कन कहलक, ओकर बाद में स्वर्गदूत गो चल गेलक। हालेलुया। इसलिए परमेश्वर के धन्यवाद हो। प्यारो, आज हमरे मन यहाँ वचन में देखिला तो मरियम सचमुच में पवित्र रहे, पवित्र रहे। वो परमेश्वर का डर भय के मानत रहे, तो वो पवित्र रहे से हेले पवित्र आत्मा कर द्वारा ओकर जीवन में, ओकर शरीर में यीशु मसीह जन्म होलक। हालेलुया। एक योजना रहे ये चीज। इसलिए परमेश्वर के धन्यवाद हो। इसलिए ये सारा चीज के बताए के गेलक कि आनंद और जय तोर है के तो गर्भवती होबे और तो एक बेटा, तोर एक बेटा उत्पन्न होई। ये सब बात के स्वर्गदूत को बतायल। सब बात के वो सुन लेल, ओकर बाद में आखिरी में मरियम गो कहेला, "देख, मैं प्रभु की दासी हूँ, देख, मैं प्रभु की दासी हूँ।" आखिरी में, "मुझे तेरे वचन के अनुसार हो।" अब तोर वचन कर अनुसार मोर जीवन से होई, ये चीज कहलक। प्रभु कर हाथ में वो समर्पित हो गया। हालेलुया। परमेश्वर कर हाथ में वो अपने के जिमा कर देलक और मुझे तेरे वचन के अनुसार हो, ऐसा करके। तब स्वर्गदूत उकर पास से चल गेलक। जब ये स्वीकार करलक तो स्वर्गदूत चल गेलक। हालेलुया। चले परमेश्वर के धन्यवाद हो। प्यारो, आइज हमें मन के भी वो मरियम कर जैसन हमरे के तैयार रहे का है। काके लेख ले? पवित्र आत्मा के, पवित्र आत्मा के लेख ले हमरे के तैयार रहेगा है। इसलिए परमेश्वर के धन्यवाद हो। हमें मन नीचे नीचे हमें मन 40 46, मरियम का स्तुति गान, ये चीज के नीचे हमें मन पढ़ दे पर। तब मरियम ने कहा, "मेरा प्राण प्रभु की बड़ाई करता है और मेरी आत्मा मेरे उद्धार करने वाले परमेश्वर से आनंदित हुई, क्योंकि उसने अपनी दासी की दीनता पर दृष्टि की है। इसलिए देखो, अब से सब युग युग के लोग मुझे धन्य कहेंगे, क्योंकि उस शक्तिमान ने मेरे लिए बड़े बड़े काम किए हैं। उसका नाम पवित्र है और उसकी दया उन पर जो उससे डरते हैं, पीढ़ी से पीढ़ी तक बनी रहती है।" आमीन, आमीन। तो यह परमेश्वर कर वचन में बताएला मरियम का स्तुति गान। जब ये सब चीज के सुनेला, ओकर बाद में परमेश्वर कर बड़ाई करेला और कहेला, तब मरियम ने कहा, "मेरा प्राण प्रभु की बड़ाई करता है।" मोर प्राण परमेश्वर कर बड़ाई करेला। अब ये सारा बात के सुनलक, ओकर बाद में प्रभु कर बड़ाई करत है और कहेला कि मोर प्राण प्रभु कर बड़ाई करेला, ऐसा करके, और मेरी आत्मा मेरे उद्धार करने वाले परमेश्वर से आनंदित हुई। और मोर आत्मा, मरियम कहला, मोर आत्मा मोर उद्धार करे वाला परमेश्वर से। आनंदित हो गेलक। हालेलुया। ब्याह करे से आनंदित हो गेलक। ऐसा करके परमेश्वर परमेश्वर के कहला और क्योंकि उसने अपनी दासी की दीनता पर दृष्टि की है, इसलिए देखो, अब से सब युग युग के लोग मुझे धन्य कहेंगे। अब ही अब मरियम को कहला का लेकि मोय अपन क्योंकि उसने अपनी दासी की दीनता पर दृष्टि की है। परमेश्वर कर दासी एको और मोर लेखे दासी पर परमेश्वर को का कही रहे? दृष्टि कही रहे। मोर लेखे दीनता आदमी के, मतलब पवित्र आदमी के, चाहे ऐसा मोर ऊपरे उगो का करलक? दृष्टि कही रहे। से अगेन अब से लेके, खान से लेके सब युग युग कर लोग आदमी मन मोके का कहबै? धन्य कहबै। मरियम कहत है, एखन से लेके युग युग कर आदमी मन मोके का करबै? धन्य कहबै। तो यीशु मसीह कर जन्म कतना दिन हो गेलक और एखन तक मरियम कर नाम आहे और एखन मरियम कर नाम हटी नहीं। युग युग, यहाँ वचन में कहे, युग युग तक लोग, युग युग तक आदमी मन सब मौके का करबै? धन्य कहबै। ऐसा करके, क्योंकि उस शक्तिमान ने मेरे लिए बड़े बड़े काम किए हैं, उसका नाम पवित्र है। हालेलुया। मरियम कहला कि क्योंकि उस शक्तिमान ने मोर लगिन बड़का बड़का काम कर है और उकर नाम पवित्र है। हालेलुया। बड़का बड़का काम कर है, इसलिए उकर नाम का है? पवित्र है। और उसकी दया उन पर जो उनसे डरते हैं, पीढ़ी से पीढ़ी तक बनी रहती है। और उकर दया, के कर दया? परमेश्वर कर दया। उकर दया उन पर जो उससे डरते हैं, उकर दया जे उ मन के डराए ना। के डराए? परमेश्वर के। परमेश्वर के डराए ना, पीढ़ी से पीढ़ी तक बनी रहती है। जे मन परमेश्वर के डराए ना, जे मन परमेश्वर कर भय माने ना, जे मन परमेश्वर कर वचन कर आधार में चले ना, तो यह वचन में बताएला, पीढ़ी से पीढ़ी तक वो मन बनल रहे ना। हालेलुया। पीढ़ी से पीढ़ी तक। पीढ़ी मतलब हमर तो ई पीढ़ी एक है, हमें मर जब फिर और दूसरा पीढ़ी आ गई। केकर पीढ़ी? हमर बेटा मना। फिर बेटा भी मर जाए, फिर केकर पीढ़ी आ गई? ओकर बेटा, नाती पुती मना। तो ये काहे के पीढ़ी है के। तो हमरे के यहाँ वचन में बताएला कि जे परमेश्वर कर दया और अनुग्रह और परमेश्वर के डराए ना, तो वो मनक जीवन और वो मन हमेशा पीढ़ी पीढ़ी तक वो मनक का कहबो, वंशज चलते रहे। हालेलुया। इसलिए परमेश्वर के धन्यवाद हो और हमें मन यहाँ से उतने हैं देखिए और हमें मन ठीक हमरे मन 34 के पढ़े तो 54, 54, 54, 54। उसने अपने सेवक इसराइल को संभाल लिया कि अपनी उस दया को स्मरण करे आगे। जो अब्राहम और उसके वंश का सदा रहेगी, जैसा उसने हमारे बाप दादों से कहा था। मरियम लगभग 3 महीने उसके साथ रहकर अपने घर लौट गई। फिर आगे होता है। हाँ, ये ठीक है। परमेश्वर कर वचन में हम यह परमेश्वर कर बड़ाई करत है मरियम। हालेलुया। परमेश्वर कर बड़ाई करलक। का कर बड़ाई करलक? मोर ऊपरे पवित्र आत्मा कर द्वारा गर्भवती हुई और आनंद और जय तोर हुई और जे बेटा जन्म हुई तो ओकर नाम यीशु हुई और परम प्रधान का बेटा कहलाई। ये सारे बात के सुन के मरियम को परमेश्वर कर का करलक? बड़ाई करलक। हालेलुया। बड़ाई करलक और कहेला, उसने अपने सेवक इसराइल को संभाल लिया। कि अपनी उस दया को स्मरण करे जो अब्राहम और उसके वंश पर सदा रहेगी और जैसा उसने अपने बाप दादों से कहा था। मरियम लगभग 3 महीने उसके साथ रहकर अपने घर लौट गई। हालेलुया। तो सचमुच में प्यारो, ऐसे हमें मन के ही यहाँ मरियम कर विषय में देखिला तो मरियम एक पवित्र का रहे, महिला रहे। हालेलुया। तो हमें मन वचन में देखिला तो उस नगर में, कौन नगर में मरियम रहते है से नगर में, यह वचन में देखिला, कौन नगर है खे? हाँ, दाऊद नगर। दाऊद नगर में जितना बन जवान छोड़ी रहा है, जितना बन युवा वाला छोड़ी बन रहा है, नी शादीशुदा रहा है, से मन का भविष्यवाणी होई रहे कि गर्भवती हुई, केकरो ऊपर रहे हुई। तो हुआ दाऊद कर मतलब ये का काम नाम भी झटके नहीं याद है। दाऊद नगर में जितना भी छोड़ी मन रहा, जवान छोड़ी मन, वो मन अपने अपने इंतजार करत रहे, हो सकेला मोर में हो जाई, हो सकेला मोर में हो जाई। लेकिन माता मरियम उगो नहीं सोच रहे कि मोर में हो जाई। जे गो सोचत रहे, जे गो इंतजार करत रहे, उकर में नहीं होलक। हालेलुया। जे गो सोचत रहे कि मोरे में हो जातक, केहू और सोचते कि मोरे में पवित्र आत्मा हो जातक। ये चीज काहे कि भविष्यवाणी पहले हो चुक रहे और हुआ कर जितना छोड़ी बन का करत रहे, इंतजार करत रहे, लेकिन मरियम को नहीं फिकिर रहे। हालेलुया। नहीं फिकिर रहे और मरियम कर ऊपर में परमेश्वर कर अनुग्रह होलक। इसलिए परमेश्वर के धन्यवाद हो। आज हमरे मन भी परमेश्वर पवित्र आत्मा कर हमें मन इंतजार करेला, प्रार्थना करके हमें मन मांगीला, लेकिन मरियम को मांग रहे हुई नहीं। उकर को मंगनी हुई रहे, उकर साथ में शादी हो तक यूसुफ कर साथ में, लेकिन कर मंगनी नहीं रोला और वो पवित्र आत्मा कर द्वारा गर्भवती पाओ जात है। तो बहुत सारे लंबा है, थोड़े थोड़े करके सीखो हमरे मन तो अच्छे भी कहीं भी बैठब हमें मन कोटेज मीटिंग, हमें मन बातचीत करके फिर हमरे मन ये जन्म पर्व कर कोर्स के हमरे के पूरा करे होई। पाछे रात के, फिर वो दिन रात के, फिर और दिन के, ऐसा करके। इसलिए परमेश्वर के धन्यवाद हो। इतने वचन से हमरे मन के जितना भी सुने को भाई बहन मन के आशीष मिले। आमीन। आगे भी बहुत अच्छे वचन है, इसलिए परमेश्वर के धन्यवाद हो। ठीक, हमरे मन एखन प्रार्थना बटे जाब और प्रार्थना से पहले हमें मन जे वचन के हमें मन सीख ली, परमेश्वर इस वचन का हमारे जीवन में काम करे, ताकि हमें मन जैसे मरियम उस वचन के स्वीकार करेला और परमेश्वर कर बड़ाई करेला, तो आज हमें मन में परमेश्वर से प्रार्थना करब कि सचमुच में हमें मन परमेश्वर कर बड़ाई करे करे। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। धन्यवाद यीशु, धन्यवाद यीशु।